खिपरो सांगर रोड जेको पंद्रहंनि सालनि खां न ठहियो हींअर करोड़ रुपियनि जी लागत सां ठही रहियो आहे जंहिंमें ठीकेदार रोड्स खाते जे ऑफिसरनि सां मिली भुगत करे उते नाक़स मटिरियल जो इस्तेमालु करे रहिया आहिनि जंहिंजे करे रोड हिकिड़े पासे ठही रहियो आहे ॿिए पासे ठही रहियो आहे जॾहिं त ठीकेदारनि इंच जे पथर जे बजाए पंज खां वठी पंद्रहं इंचनि जे नाकारा पत्थरनि जो इस्तेमालु कयो पियो वञे जॾहिं डामर जी जाइ ते जेका ईरानी डामर इस्तेमालु कई पई वञे जेका रोड खे किथां बि ज़ाहिर नथी करे जॾहिं त मिटी जे जॻह ते थर जी जेका वारी जो इस्तेमालु करे प्रोसेसिंग कई पई वञे अहिड़ियूं शिकायतूं खिपरे जे शहरनि एरिगे रोड्स खाते वर्क्स एंड सर्विसेज़ डिपार्टमेंट सां खिपरे जे अमलदारनि खे ॾिनियूं पर उन्हनि ठेकेदारनि खिलाफ़ु एक्शन न खयो आहे छाकाणि त उहे पती में भांग भाङे वहिंवार नज़र अची रहिया आहिनि ॿिए पासे तलगा किपरो जी आवाम जो मुतालबो आहे त रोडनि में जेको मटिरियल इस्तेमालु थियो आहे उन में बहितर नमूने मटिरियल इस्तेमालु करे रोडनि खे बहितरु ठाहियो वञे जीअं ईंदड़ बरसातुनि में उहे रोड बची सघनि उन्हनि ख़र्चो ज़ाहिर कयो आहे त जेकॾहिं इहो ई मटिरियल इस्तेमालु कयो वियो त ईंदड़ बरसातुनि में इहा रोड साॻी कंडीशन में अची वेंदा ऐं हुकूमत जा किरोड़ो रुपिया ख़र्चु थियल ज़ाया थी वेंदा